3-4। माननीय अध्यक्ष महोदय, मोर क्षेत्र के मामला हे, एकरे से संबंधित हे। बोलिए आप। एक निवेदन करूंगा अध्यक्ष। एक मिनट, उनका प्रश्न आ जाए, अब हो गया आपको बहुत, आप बताइए। ये जो पुलिस भर्ती प्रक्रिया रहिस हे, इही में मोर क्षेत्र के एक आरक्षक आत्महत्या करे हे, ग्राम सुखापाली के, और ओला आज तक के न्याय नहीं मिले हे। और वो अपन हाथ में लिखे रहिस हे कि अधिकारी मन ये काम ला करे हैं और छोटे-छोटे आरक्षक मन के ऊपर में कार्रवाई होत हे। मैं पूछना चाहत हंव माननीय मंत्री महोदय से, का वो अधिकारी मन के ऊपर में कार्रवाई होही या नहीं होही? माननीय अध्यक्ष महोदय, बहिन जी जेन बात ल पूछिन हे, मतलब उनकर प्रश्न बहुत अच्छा रथे भाई, अउ बोलथें त बड़ा अच्छा लगथे। मैं ह निसंदेह ये बात ल कहना चाहत हूँ, वो जो आरक्षक के विषय हे, बिल्कुल ध्यान में हे। वो भले आपके क्षेत्र के रहइया हो, परंतु पदस्थ राजनांदगांव में रहिस हे। राजनांदगांव में वैसना विषय प्रकरण समझ में आए हे, पकड़ में आए हे, और वो समय राजनांदगांव में जब पकड़ में आइस हे, तो आईजी महोदय उहाँ के राजनांदगांव के अधिकारी ल छोड़ के, मैं आप लोग पहिली बताए, मानपुर मोहला के एडिशनल एसपी स्तर के अधिकारी ला रख के पांच सदस्यीय टीम बना के ओकर जांच करत हे। काफी जांच आगू बढ़े, 16 आदमी जेल के अंदर हे। अब आप काला अंदर अउ करना चाहत हो भाई? अब ओकर कोई तार्किक आधार होना चाहिए करे के। त जेन ओमा दोषी होहय, तेन ह भीतरी जाहय दीदी, चिंता झन करबे ते। ठीक।